ए बाजी लंच की ना गलो जल्दी टोको उतार। से उतार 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 कने हो बसवा रे? बासवा के नहीं रखा इसे देखी ने। बसवा हिये पर ही रखा रहा ले तो केले ले भाग गले रे। बताओ तो पहले तो पर बसवो ले ले भाग जाती, अब कोची से उतारी बप्पा। अरे अकबा काय थी काल बेसर भाई आगे तुरंते तुरंत घुस जीता बसवा हम रख ले। अरे लाओ न यार, बांस लावे ले तो के दाम न रहो, हमरे बसवा लेकर के भाग जहाँ आवे ला कोची है, गाड़िया से आवे में देरी लगा है। आ मरे तने कहाँ से किनारा ले तू जरा सुन अकबा काय लगाई लड़कवन लगा ऐसी हला कर देलथिन। कहा ही नहीं चने सर भाई, बड़का टेंशन वाला चीज है साला। रोड पर घर आओ काखनी आकर के छापा मार देता हो, उसे कोई ठिकाना ना हो। लगाओ बिजली बिल बनवा भी पर तो की। इन्हें ज्यादा धांधली कर रहे हो, इतना धांधली नहीं करा ले लगना है सिराल है का। चलो से चलो अब ना चल तो चने सरचा। कल ही बभनी में 10 को पकड़ा गल थी से एक एक लाख फान मार के मर देता है ने पेपरों में दिले हलाय। कुछ हो वो कुछ जो पहले अग्रीमेंट कराओ, काहे कि रोड पर घर हो कखनी आकर के छापा मार दे तो उसे कर कोई ठिकाना ना हो। घर पर आइए तब न टोको तोड़ करके उतार दे जाए, अगर घर न रह लिए तब तो लीलवा लगी थे। बनाओ तो हानि हम अभी ना बनेबे ऐसी चलेबे ना होते तो दिनवा में टोको उतार दे करबे आओ का करेल को चाहिए। तोरा ही तो चल जीतो चने सर भाई, हमरा ही चल जीता है, हमरा ही सब पंखवे तर सूते वाला आथी कामी को जी, हमरा खुद बिना पंखवा के नींद नहीं आवे ता। देखी हल्ला होलो ना कि सब टोका उतरे लगलो, ई सब बिलन बने ले हथी। का कर मैं साथ संजोग कोई जाना है कि कहना धड़धड़ी के बजड़ गिर जीते से, लेकिन अब चलो से चलो, अब ना चले तो सरकार ना कैसे चलेबे, रात दिन को बैठल रहता है, दिनवा में टोकवा ना चढ़ेबे, रतिया के बढ़बे और भोरे उतार देबे, रतिया के चेक इन करे ते जान भारी है। ओकर जान भारी है चने सर भाई, पकड़ाई में ना तो तोर जान भारी कर देतो। दूगो आदमी आई घरवा में तब ने काहे के लाइन वो बिना बन जीता है, हमरा ही बन जीते हो। दिन भर मोटर चालू करके छोड़ दे आती, पंखा चला है, टीवी चला है, खाना भी बनवाती हीटर पर, हमरा तो करावी न पड़ते बिलवा। अरे तू करा ले न हम ना करेबे, जे होते से देखल जीते। अरे बाबू कहाँ जहाँ रे, बड़ी कस के कमरवा में दर्द हव, पैसा कौड़ी देता हल सुई दवाई लेती हल। ले 100 रुपया जाके सुइया ले लिया और अभी आराम करिया, काम धाम ना करिया। लाओ लाओ देने सबका गजो पतरवा रे भैंस मारा छौड़ा कल के हल्के कि हमू चलवो चचा बिजली ऑफिस के हमरो काम हो, अले नहीं अभी तक के नहीं जीते का। ले ने ले ले जो पूरा झोलबे, कोची कोची मांगतो तो फिर घरे आमी। आधार सारी पूरा झोलबे काल हमरा थमा देना रे, जे जरूरी कागजात लगते हुआ से खाली हमरा निकाल करके देने। कोची कोची वहाँ लगतो से हमरा पता है हो, ले ले जो न पूरा झोलबे कब भारी लगता। कौची कौची लगते से अब वही न बतैता। यही ला ने कहा ये हो कि पूरा झोलबे ले ले जो। Aadhaar card, voter card, ration card, job card, PAN card, labour card, खतियान, रसीद, पासबुक के वाला सब एकरे में हो, जे मांगतो से दे दिए ही। चल रहे दे ठीक है, कोई चीज मांग दिल को ना लेके नहीं तो फिर दौड़ा दौड़ी करे पड़ता। चल चल न चाचा लेट हुए था। चल चल न ता, हम तो कखनी से तैयार होकर के बैठा लिए, तू ही लेट कहनी। चल चल। No, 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 no. ला ला तो बड़की एक बोतल दे तो बेटा। भोरे भोरे अगला बाजी पैसा उसा लैला है। ससरी बिना पैसा के अगली तुर दुआरी पर भोरे भोरे गए, ले पैसा ला एक बोतल। एने आके बैठ जा बाजी, ओने रोडवा देने सब आवा जात हूँ। ठीक है कहाँ गए ने बड़ी पुलिस आवत हो। का बात है चाचा? का बात रहते सर, बिल बनवावे लिए लाइन वाला। एग्रीकल्चर वाला बनाइएगा कि हाउस वाला? ना समझलिए सर, कोची कहला है? ना समझनी मन मोटर वाला बिल बनाई कि घरे वाला? ना सर, घरे बॉलवा बरा है से कर बिल बनवेबे की। ठीक है लैला है आधार कार्ड, वोटर कार्ड और खेत के रसीद। हाँ सर सब ले लिए कि देखी तो बाबू एकराम से निकाल करके दे तो रे, कोची कोची मांगा थी से। हम मर देते ने, तू एकदम पागले काहे हो? कल ऐसे पूरा खजान में उठैले चलैनी, केवाला, नक्शा, खतियान, राशन कार्ड, ई सब के जरूरत हला। अदर सर जे लगतल से हमरा पता हल, फिर दौड़ा दौड़ी करती हल मांगता थी हलता, इसलिए पूरा उठा ले लिया। हो का देही ने कुछ कुछ मांगा थी से। ना ना, बढ़िया कहला चाचा, आप पढ़ल लिखल है ना थी तो का करथी। लीजिए सर। लीजिए जी, इसको ऑनलाइन कर दीजिए। तो बैठा चाचा, आधा घंटा टाइम लगतो। ई वाला हमार देखा तो सर, कितना बिल है? ये बिल है जी आपका धनेश्वर महतो के नाम से 2,84,864 रुपया बकाया बता रहा है। कौन है जी, काहे नहीं भर रहा है? तेरी भला की, बिल तो पूरा हड़हड़ा के आल हो रे। ई लगा पहिल का साझी मोटरवा चला लो चचवन जोरे सेकर बिलवा हो रे, तो काहे न भरा सब मिल करके? वही ने समझे आल ही चाचा, हमार पापा के नाम से बिलवा है तो हम ही एगो भरिए हो। सामूहिक मोटरवा हाले तो सब मिल के न भरता थी। ओखनी से पूछे तो काहे कि हमने ना भरबो। ना कैसे भरते रे, ई कौन कहते? चार गो के साझी मोटर हले तो सब मिल करके न बिलवा भरता है। तू सर जहना से सुतल है ना, तोर बापा के नाम से बिल हलो तो ले दे करके डी कनेक्शन करावे के न चाहिए ना। हो तो चार आदमी बैठा करके पूछी का कहा तू कि ना कहा तू से। कल बैठे वो आओ का यहाँ देखिए, यहाँ कैसे कैसे बोला थी जे। बोलते कुछ जे हिस्सा होते ओकर से बिल भरे पड़ते की, और कुछ छूट ना दे बाबू सर, इतना मनी बिल है, गरीब कहाँ से भरता है? देखा चाचा, ये पुराना बिल हो, अगर एक बार में सब पैसा दे दे है तो तोहरा 40% के छूट मिल जीतो। लमसम 1,70,000 रुपया तोहरा भरे पड़तो तो डी कनेक्शन हो जीतो। अगर 5,000, 10,000, 20,000 करके भरबा तो कोई फायदा ना हो, फिर बिल चलते रहतो। ना वैसे कैसे होते सर, सब पैसा एक बार भर के डी कनेक्शन करवा देते कि लफड़ा काहे रख ले रहते? जाइए तो 1,70,000 रुपया भरिए, डी कनेक्शन करवा लीजिए। काहे लफड़ा रखिएगा, मोटर चल ही रहा है तो। काहे न बिने चाचा, हमार बड़का चाचा बड़ी तेज है, हमार बाजे बुरबाकवा के नाम से बिल बनायल थी, आई घड़ी देवे का ते कहा थी कि कहाँ से दियो। ला चाचा, तुहार बिल बन गेलो, रिसीविंग पकड़ा। 8 से 10 दिन में तुहार घर पर मीटर बैठ जीतो। स्मार्ट मीटर रहतो, पैसा भरबा तो बॉल भरतो, पैसा नहीं भरबा तो बॉल बूझ जीतो। सुन ला जरा। तेरी भला के रे, तब तो ये बड़का फेरा है सर। ये हमरा रिचार्ज फिचार्ज वाला सिस्टम वाला मीटर ना बैठावा सर, हमरा महीने महीने बिल भरे वाला मीटर बैठावा ने। कैसे हम रोज रिचार्ज करबे, हमरा ही मोबाइल है ये ना है। अब सबके स्मार्टे मीटर बैठे थे चाचा, वो सब मीटर उठ गेलो, और जेकर लगल है से भी सरकार का बढ़वा रहा, सबके यही बैठते है। जाने के से रिचार्ज करवा लेल करिया का रोज रोज करे पर तो। ई कौन मीटर बैठा रहे सरकार, बड़ा फेरा है सर। हमानी हमार मोबाइल ना है रिचार्ज करे वाला, तो रोज रोज के राही चलबे घी घियाल। अरे चल ने ता, तोरा ले एगो नया नियम बनैते सरकार। आई जी, टोकवा चढ़ावा ना, तुरंत का चेकिन में आ जेता, लाइनवा देले हो, पंखवा चलतो। बड़ा तोरे उखी मार रहा है, रोड पर घर है, कखनी केने से चले से कोई ठिकाना है? मर देते 1-आध लाख रुपया फाइन तो भातो तोर बापा। सबके जल रहा से नहीं पकड़ रहा हो, तोहरे पकड़ लेता। चल चुप रहा, सब कुइयाम कुत्ता थी तो तू कुइयाम कुजी में ही गेवे कैले बजा बिल बनवावे, कल से खूब पंखा का हवा लिया ही ने। कौन ही रे दीना, बजे घरे ना हो रे? कहेले चाचा, बाबूजिया घरे ना हो गेला थुए बो दिया, कोई काम हो तो बोला। अरे तोरा से काम होए लायक ना है रे, काम उनके से हल है। कतो बालदो भैया भैंस बेचे थलथिन से ले जान करके जरा इनका देखैतियल कि कितना लायक है कि ना है, से लेवे ले सोचे थलिए बाबू। अच्छा तो आप कहने कखनी आवाज हुई, 1 घंटा में यहाँ ने घूरते घूरते। अरे कौची कर रहे रे, देही ने पैसवा जाई सुइया ले लेवे, डॉक्टरवा कल कल 4-5 दिन सुइया लेवे पड़तो, कुछ का दर्दिया कमैत है। ले जो जल्दी सुइया लेकर के आओ, आदमी बैठा रहा लियो है। अरे बैठा ही नहीं देता थे बिलवा, तू टेंशन काहे ले रहनी, बिनेश्वर भाई के बुला ली हैं। आओ काहे ना देता थी, नहीं देता थी तो तू का कर ले भाई, सब तू लफड़ा लगा के धैनिए। जब 3 गो पार्टनर हले तो तू अपन नाम से का जरूरी हले करावे के बिलवा, तोरे वो खाली खेतवा पटा हला। अरे चुप रहे ने, 10 आदमी बैठते तो का फैसला नहीं करता है, का कहते सब बिलवा तू ही दे दही। चल चुप रहा, 10 आदमी कुछ ही कहता थी, चोर के आगे ताला बेमान के आगे केवाला चला है। अब नहीं भरे ला कहता तू तो सब बिलवा तू ही भरिया ही, 3 लाख के बिल आ ला, कहाँ से भर मैं से? हम खाली कौची भरबै, मोटरा चलल है तो का सब खेतिया हमरे पटल है, ओखन के नहीं पटल है। बोल बोलने चाचा कितना में देमी हो? बार बार साला एक बात कोची पूछ रहा ना रे, कहलियो ने कि 20,000 रुपया दे ले जो। 20,000 के माल ना हो चाचा, 16,000 रुपया दे हियो, दे दे, 2 पैसा हमरो न बचते तो काहे लो घूमल चले हिये। 16,000 रुपया में ना देबो रहे दे, ऐसी हमरा 500-600 रुपया रोज कमा के दे रहा बाबू, गौतिया खिलावे से 4 गुना देते है। कौची करा एकरा बैलगाड़ी में जोता है? बैलगाड़ी में ना जोता है, ऐसी रोज आवा थी 1-2 गो भैंस भरवावे तो 300 रुपया ले ता भैंसा खोले बाबूजान। तो एकरा बेचे थी काल चाचा, रहे दे, फायदा हुए था यो तोरा। अरे बेचती आल तो नहीं है, लेकिन बड़ी सुरियाहा भैंसा है, पगला गले है, जेरा पावा सेरा मारे लगा है। परसुन दिनवा पर साढ़ी मातो के रगेत के से बेचारा के गोड़वा मुराग गले से हमरा चतावे थले, काहे कहनो के रो बाल बच्चा के मार दे तो बप्पा तो लेनी के देनी पर जीतो, इसलिए सोचे थी कि एकरा निकालिए दिए। ना ना ऐसा बात हो तो बेच दा, भैंसा सुर यहाँ जात हो करो मार दल को तो फेरा हो जीतो, कहते हो कि आदमी बैठावे थी ना हो तो आवा ना आधा घंटा में स्कूल वापा। ठीक हो आवा ही हो बैठाओ ना। ला ला तो बेटा कने के नगे दे तो एक बोतल। रोज भोरे भोरे दारू पिया जावा जी, का बात है, पैसा रख ले है? पैसा रख ले ना, ये तेरा माई के झूला फारा भोरे भोरे ऐसी तोर दुआरिया पर चलावे, ये ले पैसा। काहे हो का तो तुहानी बिलवा देवे ला नहीं का, कल हमनी गेलियो हल बिजली ऑफिस तो समझालियो हाल 2,84,000 की 85,000 रुपये ऐसी बिल बतैलको है, सब मिल करके भर दे जहाँ कहा मर देते ने, रोज के रोज बिलवा बढ़ रहा है, अच्छा लगे था। इतना मनी बिल हो गए कहाँ से भेजते हो, पार लगते हमनी से। अरे ओरा में हम माफ कर रहा लो है, 1,70,000 रुपया तो कहते हो, उतना दे दे मैं तो सब खत्म कर देता हूँ। बिलवा ई गाड़ी कहाँ से मांगा है बिनेसर भैया? पूछा ने, एकर बाप लड़ करके हमरा से 10 साल पहले ही अलग कर दिल मोटर से, और अलग होला के बाद भी एखनी 10 साल मोटर चलैलथिन, त हम सब बिलवा कहाँ से भरबै? ता तू मोटर से अलग हो निहाल, ता तू बिल फाइनल करके अलग हो निहाल। ना बिल फाइनल ना होला हल, हमरा हटा ही दिलथिन हल मोटर से, त हम हट गेलिए हल, हमरा हिस्सो दिलथिन हल मोटरा में। पूछा तो अभी हम साम नहीं बोले थे मुँह में पर, अभी बड़का भैया साम नहीं है। अरे चल छोड़ हटाओ, वैसे थोड़ी होता हो, अब सबके बिलवा भरे पर तो की वैसे ना होते तो कैसे होते, वो गाड़ी दोनों लड़ के तो हमरा अलग कर देगे नहीं मोटर से, और कल आई कि जो हिस्सा नहीं मिलतो मोटर में तो ये गाड़ी बिलवा काहे ला मांगे था। हाँ हो सही बात है चनेसर भाई। ए धनेसर भाई तू कुछ बोली ना हो, मर देते हैं एकदम मुड़ियाल बैठल है हो, भोरे भोरे मार लेनी का। नहीं हो बिनेसर भैया मुड़ियाल कोची रहे, ई साला झूठ बोला हो कि एरा छुट्टी रहले खेती बाड़ी करे की तो बाहर खटा ले, अपने छोड़ दिल कल खेती बाड़ी करे की एकरा याद रहा है, आज के बात है 15-20 साल हो गए बड़ी कुइया ला मोटर चला ले देखबे कैला हल। हाँ यही बातें में सर भाई कहते को चेहरा अलग थोड़ी कोई करल के हाल, ये कमा ले गोरखपुर तेरा खेती करे के टाइम मिलल है, कल के जो हम ना रहो मोटर से हमरा कोई मतलब ना है। वो सब कुछ ना हो तो हो, चुपचाप सब मिल के बिलवा भरे जा, वो घड़ी सब मिल के सामूहिक बिलवा बनाता तो इतना हमरा मत कुचन होता हो, हमार बापा के बुरबाक समझ के एक नाम से बिलवा बना देला, ये घड़ी भरे बाकी बाग शेयर बतिया। हाँ नाय कैसे भरते रे, एगो तोर बापा के नाम से बिलवा बन गेल, एगो तोर बापे भरता है, सब कोई मिलके भरबे, सामूहिक मोटर हले सबके खेतवा पटा ले, तोरे पटा ले, जबरदस्ती कर सोचता है। सब कौन देता हो, हम नहीं देवा, तो खुश रह चाहे तो नाराज रह, हमरा मोटर से अलग कैला के बाद भी 10 साल तो मोटर चलेना है, सेकर बिलवा हम देवा। अच्छा छोड़ हटाओ ने कारा भाई, ऐसा बातें हो तो 10,000 रुपया तू कम दिया ही, लेकिन हिस्सा तो देवी न पड़ता हो, ये सब लफड़ा रखे 100 फेरा वाला बात हो, चक्रविधि ब्याज जोड़ा है इस सब में, समझ नहीं, ये सब लफड़ा खत्म कर। अभी तुरंत ताक पर कहाँ से पैसा लान के दिए बिनेसर भैया, हमरा ही तो खाद खरीद ला पैसे ना है। काहे ला झूठ बोला करा चा, तोरा ठिया पैसा ना हो, कले ने कही थनी कि एगो भैंस लेवे ला है। 50-60 हजार रुपया के भैंस लेवे तोरा ठिया पैसा हाव और बिलवा भरे ला पैसे ना हाव। तोरे नाम से बिलवा रहतो ने तो तू ऐसी छटपटैती हाल। भैंसिया लेना जरूरी ना है बाबू, पहले बिलवे भरना जरूरी है। जे एगो भैंसिया आले सेरा बेच देलिए, 2-4 किलो घर में दूध होवा है तो ओकरे से ने बेच बाच के हमार घर के नून तेल होवा है। कहाँ से का करबे? आओ हमर कुछ गोड़ात है। अच्छा छोड़, हटाओ ये करा भाई, उतना लंबा लिफाफा करे से कोई फायदा ना हो। अब घर में कोई परिवार के इमरजेंसी हो जाए तो कहीं न कहीं से तो पैसा आइए न जाए हो। समझी कि हो इमरजेंसी हो, एकरा ले दे करके खत्म कर, डी कनेक्शन कराओ। माथा पर टेंशन काहे ले रख ले हैं? अरे ना है अभी पैसा हो, तो जबरदस्ती कर रहा ही ने। ज्यादा ताक है खाने की अभी तो अपन पैसा लगा के डिकनेक्शन करवा लेथिन, फिर हम जे लगते से देबै। अभी काहे कि पैसा ना है। अभी कोई मांगो की सूद पर हमरा पैसा चाहिए तो तुरंत 50,000 1 लाख रुपया निकाल दें और बुद्धि सिखावाई हो। हाँ, जो नहीं देबो कौची ताऊ से बोला है रे? ऐसी तोर बाप जिंदगी भर ताऊ से बोला हलाओ। अब यही कारण मोटर से हमरा अलग कर दिल तुन हल। ई घड़ी दोनों मिल करके हमरे उल्टा पट्टी पड़वा हथिन कि अपने अलग हो गया हल। जो ना हो कहाँ से दिया? सुनने ए कारा भाई, कोची भागल जा रहा नहीं हो? अरे बैठ के बातचीत करने, कोची कह लो कि न कह लो से भागे से काम चलता हो? भारे तो परबे करता हो। छोड़, हटाओ ने बिनेसर भाई, कोची सुने का है हमरा? मनु अभी हमरा यहाँ पैसा ना है तो तक पर कोड़ा रोपा है। मनु 15 साल में नहीं कुछ होले तो 6 महीना में फांसी हमरा पर जीता है, जो 6 महीना बाद भरते। अब तो भाग लो, कोची काहे तो नहीं? अरे नस्कत है में से भाई, कहाँ कोची? आज से 5-6 साल पहले कारण निकाल ले हल कि बिलिया भर के खत्म कर दा, मगर तहिया यही नसल कह के हमारे पैसे ना है और आज भी यही नासित है, तो कैसे का होता है तुम ही बताओ है। अब कैसे का हो तो से भाई तुहानी ने समझ में, तीन गो पार्टनर ही। अब एगो के नाम से बिलवा है, तेरा टेंशन है, तुहानी के कोई टेंशन ना हो। एक दो पैसा के बात ना नहीं बिने चाचा कि ले दे के क्लियर कर दिए हो। इतना इतना पैसा के बात है, अकेले कहाँ दिया? तीन गो पार्टनर रहती, तीनों अपन अपन भरता थी तो क्लियर न हो जीता। तोहरा लगा हो सरकार अपन पैसा छोड़ देता? अब वो भाग लो तो कोची करे का है? चल, अब ओकरा स्थिर से पूछबे। लगाए भोरे भोरे मार लेल कल का हो, पूरा तेज में बोले थले। दूत मार लेते कोची बिनेसर भाई, ओकर सब दिन के है लक्षणीय कि उ सोचा है कि जेकर नाम से बिलवा है उ नहीं समझते। हमरा का लगल है, हम समझे ही नहीं बात के। अच्छा चल ना, कैसे देते? सब देते, ओकरा भागे से गुजारा है। हमने चार गो मिल करके समझैली, ओकरा न समझ में अइले तो अबरी मुखिया जी और सरपंच साहब बोला करके ओकरा समझावल जीते। जीते कहाँ, ओकरा तो देना जरूरी है। नहीं देते तो ओकर उपाय निकलते नहीं में सर भाई, ऐसा थोड़ू है। ये छोड़ा फालतू के टेंशन ले रहा कराए कि सोचा है कि हमारे पापा के नाम पर बिलवा है तो हमारे भरे पड़ते। ई का बच्चा गलत सोचा है चनेसर भाई, तोरो नाम से बिलवा रहा तो तू ऐसी अकबा कहती हाल, कहे वाला बात है? टेंशन तो होइए न जाए हो। टेंशन लेवे से का भाई, हम भरल तैयार है, यही है एगो पटना नहीं है हो। अरे भरमाही तो काहिया भरमाही, दिन पर दिन बिलवा बढ़ने डाले हो बड़का बाजी। अच्छा फिर अकबकाय से कहो भाई, इतना दिन में नहीं कुछ ले तो महीना 2 महीना का भी गई थे, एक उपाय निकाला नहीं है। बिनेसर जी के घर यही है जी? हाँ, यही है बाबू, का बात है बोला? हम ही बिनेसर जी ही है। कह रहे हैं हमारे बिजली विभाग से आए मीटर बैठाने, बोलिए कहाँ बैठाना है? अच्छा, मीटरवा बैठावे ला, एती परी बैठावा ना बाबू, एती परी। अरे मर पावा, दातवा कुछ खिसोर ले, निकाले न मीटरवा, लगा आदमी कहियो देखबे न कहना है। कोची ठोकना है सर, मीटर की हीटर? अरे तू कैसे सरकारी नौकरी ले लेना से हमरा समाज में ना आवा। मीटर ठोकैते कि हीटर ठोकैते से तोरा पते न चलाओ, चल हट। का करिए सर, हम भरलिए रेलवे के फार्म, सरकार दर के नौकरी बिजली विभाग वाला, हमरा कुछ बुझा है? का करमाही बाबू, ये बिहार है, यहाँ कुछ भी संभव हो सकलो है। 2 लाख रुपया में जब यहाँ आईपीएस बन रहे है तो तू रेलवे में फार्म भरनी है तो बिजली विभाग में नौकरी मिल गलो तो ई कोई बड़ी भारी बात है? जैसन तोर शरीरवा हलो, कैसे तू बाथरूम वाला में न टेल। मीटर ठोकवावे था बिनेसर जी? हाँ डॉक्टर साहब, मीटर में बैठवावे थी। आवा ना, बैठा ना। कहीं रोड पर घर है डॉक्टर साहब, और जाना है चोरी से बिजली चला रहा है, कहीं कहनो खुदा खास्ते पकड़ लेल को तो फिर लेनी के देनी पर जीतो, इसलिए सोचा ये मीटर में बैठा दइए। ना ये चीज जरूरी है कि बैठालवा तो डर न रहतो। आ गेल तू मीटरवा बैठावे हो? कहल तू कि 10-12 दिन में अबो तो लगा 5-6 दिन में आ गेल तू। अभी सरकार के काम दाना दान घींचे थिए भैया। अरे पहले ये घींचना, हम जानत नहीं कि पूरा पावर ग्रिडवा के तू ही संभाल ली से। साला आज रात भर लाइन काट के छोड़ देंगे, देखते हैं कौन कोची करता है। वैसे ना करिया है बाबू, काहे ला खिसिया गेल है, हमनियों के रात भर दुख देवा है। गरमाइबे ना चचा, एरा से हम ऊंचा पद पर ही है, तैयो हमरा दबदबाइले रहा है, कमजोरे समझ के ने। अच्छा हाँ मिलिए गला, कहे थे डॉक्टर साहेब कि हमारे बाबूजी के 5-6 दिन से लगातार सुई दे था, अभी तक ला ठीक ना होले, कहूँ दिखावे पड़ता। तोहर बाबूजिया के हम सुई कायल देबो जी, हमरा भीरू कहियो आइबो कैलथुन है, देखलियो भुनटोलिया में दारू पिए थथुन। मार तेरी भला करे, एकरा मतलब हमरा से रोज पैसा ठक ठक के दवा के बहाने दारू पी रहा। अभी पीते हथुन जहाँ न भुनटोलिया में हथुन। चला चाचा तो हम मीटर ठोका गलो, एला मीटर नंबर 1000 रिचार्ज करावा, 500 मीटर चार्ज कर जीतो, 500 तोहर बैलेंस रह जीतो। लावा एने दा कराइए। स्मार्ट मीटरवा में कतो बड़े बिल उठाए हो। अब उठे चाहे बैठे तो का करिए, अब तो बैठा ले लिए। तोहानी के बीचवा में न घरवा हो बाबू, से न हुपी मार दही, हमर रोडवा पर है तो बैठावे पर गेले। हमनी के मीटर बैठावे के जरूरी ना है चाचा, पहले चेक ही नहीं तो इन्हें रोडवा पर वाला के धार तो की तावला हमनी टोका को उतार के भीतर कर देबो। चल ठीक हो, समय खराब हुआ है तो उठवा के खुतवा पर भी कुतवा काट लेल के हल, कहावत मालूम हो ने। अब तू मीटर बैठा लेने तो ऐसा में जानबूझ के सभी हिला ना दिया ही। साला हमरा सब करम करल हो गल, तब यही करम करे ला बाकी रह गले रे। कहनो देखना है केरो साथ में हमरा अंटा फेरी करत गाँव में, हम सबके बना दे लेकिन केरो बिगाड़िए नहीं बाबू। ना मानो कहा यो। चला यो दीदी रुका ना। का भौजी भयवा नहीं तथु दशहरा में? नहीं जी तथु छाप न करल करहिया। ता दशहरा कैसे करता है, मेला ना घूमे जीवा? हाँ अब हमरा मेला घूमे ला शौखे लागले जी कि बाल बच्चा घूमता थी, तू ही खूब घुमा न, तोरे तो नए नए मेहरारू हो। चला दीदी। आए रे देखी तो मोटरवा नहीं चालू हो रहे था, कुछ खराब हो गए का रे, लाइन वो न बता रहे है। Oh, no. ना कैसे चालू होते हो, हम अभी चालू करके नहालिए ता लाइनवा देले है। लाइनवा देले है कि देखी तो डलेसर जी के बारे ना है। लाइनवा देले है तो अपन का हो गले हो, बोल वो न बारे है, जरा अर्थिंगवा में पानी देही तो बाजी। साला रोज रोज अर्थिंग में पानी देवे पर आओ रे, नीमका गोबरा घोर करके एक दिन दे तो एकरा में। बारलाव रे। Oh, no. आ दूध कोची बर तो बाजी, यहाँ मीटरवे स्विच ऑफ हो गला। साला 2 दिन पहले मीटरवे लगाइल के आज स्विच ऑफ कैसे हो गले रे, लगाए खराब मीटरवे लगा दिल के की टोकवा हिला करके देखी तो। टोकवा हिला डोला को जिक्र काहे बिरेसर भाई, रिचार्ज में खत्म हो गला। हम मर देते हैं, रिचार्जवा कैसे खत्म हो जीते हो, परसों दिन वाले मीटरवा बैठले से 500 रुपये के रिचार्ज करके हाल, और 2 दिन में खत्म हो जीता है। रिचार्ज खत्म हो गया, 100 रुपया के करके देखिए हो। Oh, no. देखिन करके अगर चालू हो जाओ तो समझ ले कि पिछला रिचार्ज खत्म। साही कहानी हो, देखी रिचार्जवा कर लिया बोलो बार गले। आई गे मैया बताही तो पहले चनेसर भाई, 2 दिन में 500 रुपये के बिल उठता है तो महीना के 15,000 रुपया ने बिजली बिल आ जीते हो। आए गे मैया मीटर बैठावे के ही सजा है, समझ में आ गला। अरे समाज में कोची आ जीती, सब सराल निकल कामों कराती की हीटर पर खाना बनावे का जरूरत है रे, हम मोटर भी उतना चालू नहीं कर, खाली काम भर चालू कर, और जा करके कूलरवा के भी बंद कर, बड़ी कूलर के तू हवा ले रही है, और पंखा कामे भर चालू करल कर, और सब बत्ती के बुझा दे, इतना बिलवा हवा ऐसा बे के तू चालू करके छोड़ दे तबे न रे, बंद कर अच्छे सब कुछ। अच्छा रुक, सब बंद कर दे है, आओ 400 की रिचार्ज कर दे है, देखा ही कितना दिन चला है। इसीलिए हम कनेक्शन ना कर लियो बिसर भाई, इसमें बड़ी टेंशन हो। टेंशन है तो इतना बिल कौन भरते हो? या लीगल नहीं है मरते तनी एक दिन में 400-500 के बिल खेता है। ऐसा रहते तो हम कबाड़ उबाड़ के फेंक फाक देवे सब ओने ले जा करके कि कहबे नहीं जा करके वो सियरवा के। आए हैं एक बात कहियो, हमार मर्दानवा साल साल 2-2 साल बाहर कमाए से हम इतना गहना नहीं पहनिए, तू एते साली गहनवा पहन ले से कौन दिल को है मर्दानवा? हाँ इतना हमार मर्दानवा बना करके दे दिल के है कि हम अपन दिमाग से बनैलू हैं। कौन दिमाग लगानी छोटकी, हमरो बताओ ना है, हम ना लगा सकलिए है। कौची कहियो दीदी, सब नाहरे के कमाई हो ताना ससुरा में झमकावे थी हो, हमर का इतना सोना चढ़ लो हाल। नहीं हरवा में कौन रोजगार करानी है जे इतना मनी सोना चांदी खरीद लेनी कि यारवा दिल का। हाय दीदी ऐसे कोची बोला हा, तानी हम नहीं हरवा में मुर्गी चगना बकरी पाठरू पोसा पोला हालिया वही बेच खोज के ले लिए औ का। अच्छा चल हम समझ ना गेलिए, तू बड़ी मुर्गी चिकना बेच के इतना झमका लेनी। ई सब बात केकरो कहबो न करिया है दीदी, भाल तोहरा कह भी देलियो। हम कहले के रो काहे जीवा है, बाल बच्चा के रो घी ढारे मांगरो, भगवान करे तू और कुछ बना ले। आज फिर मीटरवा बंद हो गलो बाजी, जहना तो कहनी कि हीटरवा चला देनी से मीटरवा बंद हो गलो, आज कैसे बंद हो गले हो? फिर रिचार्जवा खत्म हो गले रे, एकरा से तो हमरा एकदम झेर लगा है। ये हमरा स्मार्ट मीटर का बैठल के कि हमरा लगा है हार्ट अटैक करवा देते। का बिने सरचा स्मार्ट मीटर बैठावे के फल मिले था? भाग साला, ये हमरा स्मार्ट मीटर बैठावे के फल कोची मिलता, लगा एकरा हमरा कबाड़ के फेंके पड़तो अब। आदत मार देते ने, तोरा तो दिमाग काम करो है ये ना, ये स्मार्ट मीटर है तोरा लंगा बना करके धार देता। एक काम कर, बाईपास एगो तू लाइन खींच ले, ओकरे से रात भर चलावल करल कर, बॉल बत्ती तोरा जे भी कुछ चलावेल रहल कराओ जे, अब एकरा में दिनवा में लाइनवा दे करके छोड़ देल करल कर, एकरे में तोर भलाई हो। सही कहनी हो, ऐसा ही करही पड़ता है, ई मीटर के चक्कर में आदमी लंगा हो जीता है। बताही तो पहले 5 से 6 दिन में 1000 के बिल खा गया, ये स्मार्ट मीटर है, ये साफा चीटर है। कहाँ कुछ है ये स्मार्ट मीटर के चक्कर में पूरा भारत में दंगा हो रहा है कि स्मार्ट मीटर के बंद किया जाए। समाचार सुना ही सही कहीं रही चले वाला है, ये ऐसा मीटर के चक्कर में आदमी भीख मंगा हो जीते, जो भी 2 पैसा आदमी कमा के लेते से सब एकरे में झोंकले चल जीते। जे हम कहलियो बिने सरचा वही दिमाग लगाओ, न तो ये स्मार्ट मीटर के चक्कर में कटोरा थाम ले में पूरा घोटाला एरा में हो, ऐसी देश में विरोध होवे था। घोटाला का आगे पीछे आख्या के सामने न हो रहा ले बाबू, देखे थी ने दाम घास घास पैसवा घिंचाए बापा, 2 दिन 1000 रुपया लूट ले लखा मैं। घींच लेल को तो कुछ ही का बड़ी मीटर बैठा वाला सिहाई थनी, समझ में आ गला? त कौची करिए रे, सरकार दोनों देने से मारा है इंसान के, नहीं बनाही तब पकड़ ले तो फाइने मारता, का बिल बनैलिए तो लपेट ले इधर। का हो चनेसर भाई, कहानी की जे होते से देखल जीते, रतिया में जलावे दिनवा में उतार देवे तो लगाओ लीलवा लाग गेलाओ। का कहियो बिनेसर भाई, किस्मत के मारल, रोज हम भोरे भोरे ड्यूटी जा हलियो से टोका उतार के जा हलियो, कल हम भुलाल भुलाल चल गेलियो से लीलवा लाग गेलो। काय आदमी हियां पकड़ल थी हो, कितना कितना फैनवा मार के? टोटल अपन गांव में 9 आदमी पकड़े थे चाचा, जेकरा में सबके 1,20,000 रुपया के फाइन मार के, और भाल किस्मत के मारल हमार दोनों चाचवेन धरा गेल थू। अब हमार मोटर के बिल भराई तो कि एखनी दोनों अपने बिल भरे में बेदाम रहता था। अरे चुप रहे साला भैंस मारा, कल जल दहिया में लगड़े थे। सुने थी ने फाइन मराइलो खानी के टेंशन चढ़ गलो हमरा, आ हमार बाप वाला बिल कैसे भराई तो बप्पा? घर में आग लगा लेते गुंडागर्द से के आवा ले रे, से वाला हिसाब कराथिन, हमरा नहीं पता है कि सब काम करावे में केकर हाथ से। ए कारा भाई मनो तू बोले थी सो उतना आदमी नहीं समझाए हो, तोरा कहे के मकसद यही ना हो कि हाँ बिनेसर मातुर ला करके चेकिन में गाँव में ला करके हमनी के पकड़वा दिल क्या? हम तोरा अभी ऐसे कैसे कह दिए कि तू ही पकड़वा देनी है, लेकिन समय तो बता दवा, और हमरा जहाँ जगह मिलतो तहाँ हमहूँ करबो। अब तो यही होबे करतो, तू हमरा ही हुरमी हम तोरा ही हुरवा। सुने था हा न मानो तोहानी हो, ई लड़ाई वाला ने बात बोला हा। एकरा कहे के मकसद यही ना है कि जानबूझ के हम तोहानी के पकड़वा दिलियो ना है। और भी गाँव में 7-8 को पकड़ाई थी से हुई बतिया बोल सकती है फिर। काहे न बोलता, अभी तो साबित होवे ला बाकी है, कहीं साबित हो गलो ने तो अग्नि से पोछनी बाहर हो जतो। सुन ले बिनेसर भाई, मीटर बैठा लेनी है तो फुर फुर उड़ रानी है। सुन ले कारा भाई, अगर तोरा मोल दुश्मनी लेवेला हो ने तो हमरा से बढ़िया से तू ले ले। अगर जिस दिन साबित हो जितो ने कि हाँ बिनेसर जानबूझ के तोरा पकड़बैल को है तो तोर जूता हमर सर, फिर जे काम से हम सुनबो। अरे चुप रह यार, का करके आदमी ना करके से कर इंसाफ तो भगवाने करते। एने सौसे रोडवा पर छोड़ले छोड़ले हमर बीचे घरवा पर गेलाल छापा मारे के रोबिना पेश ले। कौन पेशको कि ना पेशको सेकरा बारे में पता कर, अंथाई लाठी मारे से ना हो तो करा भाई, अगर सबूत हो जी तो तब फिर हमरा का। अच्छा छोड़ हटाओ नहीं बिनेसर भाई, कोचीरा समूह लगवाए, जेकरा जितना दिमाग है उतने बोलता है, जो घर है जो। ई तो खिसवाला हाल हो गले बिनेसर भैया, रोज हल्ला करल थी भेड़िया अइले दौड़ल जा हाल थी, और जहिया भेड़िया अइले जहिया कोई नहीं गेल थी। वही हाल हो गले यहाँ, रोज हल्ला करल थी कि चेकिन अइले टोका उतार, जब चेकिन अइले तो कोई नहीं जनल थी। हाँ एकदम सही बोल रहा था नेसर भाई, ठेसिया लगा ले पहाड़िया में ता करके सिलौटिया के ठेठावा है से वाला हिसाबे खानी करा थी। का सही बात बोलबो बिनेसर भैया, ले हमर बिल अब भरा गेलै, लाल कोठी देखा दल थी की।